जीवो भांजी हां ए बाबू नहीं जाऊँ राधारपुर जब बुझाला भी नहीं बुझत ना जब बुझाला भी नहीं बुझत ना इटा क्या मन बेभाग ये पिला नहीं जाऊँ राधारपुर ओए बाबू नहीं जाऊँ राधारपुर मुंह फुलास बोलिया माछर काती भावर चिन्हा दे दे धातुती बुढ़ी को गुंजी तोर पिला माने सोर कर दिए राती सुन मोर कहेबार कथा श्री राम घरुणी सीता हरिणे लय लंकेश्वर हां हां सीता लोभे रावण नाश गला तार प्राण नाश गला होलो सुन मोर कहेबार कथा श्री राम घरुणी सीता हरिणे लय लंकेश्वर सीता लोभे रावण नाश गला तार प्राण नाश गला होलो सकला चोरेंद्री लगी हो कितना सकला चोरेंद्री लगी हो और भाभी कहेगी देखीर बाबू नहीं जाए राधापुर जब बुझाला भी नहीं बुझत जब बुझाला भी नहीं बुझत इटा क्या मन बेभाग ये पीला नहीं जाए मेरा कोई को बाबू नहीं जाए मेरा राधारपुर धीरे से का छीड़े बोका बार करे तो रोइली में का बार करे तो रोइली में का ओए होए बार के समला छे राधा राधा बोली भाली बोला न पुष्ट पिला के मुखे देखाते लवड़ी मस्सी दावा ए मा जहनी रगड़ी बू होए गो चितर जाड़े टिके तबे कने लगड़ले हला नहीं पिलार कहली दे पुता जहरी से नी चिबू छिड़ी जीवा छी हां लेपी वाराओ गुमान करू छको मुइन हो तो नहीं मोर गुटे जबा मोए दे मोर आज्ञा जानस हां नहीं दूती जदी देमी बोला हे दिन बेली अभी डिबरी जाली कर देसी हंता नहीं से हो तो गुटे जबा मो जे जग धना का जे हंता हो छ केटा एता बुझै देखु छ पिला मानबार नहीं
जे गुटे कथा पचरासी पिला मोर कृष्ण केबे एंता कथाबार्ता नहीं कहे केन कृष्ण कहसी मागो मोर कृष्ण के दागू बेले गोरु संगे समान अरे बेड़ी आगरे छुटियाटा थिला जे नहीं कहू जाई एबे त को काहे गला न बड़ी गली न हां ना मोर कृष्ण के भगवान सिंह गुटे नहीं दी नहीं तो गोरु संगे समान और लेन गुटे नहीं दी जनता चाली तार जनता गोरु एंता चुप पड़ते नहीं ठीक कहू ई मोर कृष्ण के दागू बेले गो मामू हां तारा हाथ के दागू बेले गोल गोल अछि होय और मोर कृष्ण तार गोड़ के दागू बेले लाइन खमा खमा बारी है छे हां ठीक कहू एड़े अछि और मोर कृष्ण तार मुंह के दागू बेले हां मागो पान पतरन दादी सुचे इटा तो धो दिस जेगो आर गुटे कथा है हां मोर कृष्ण तार थुतमा के दागू बेले धनुषर एंता अछि हां इटा तो लमी कर को अछि इता ता थुतना दागू बेले से घुई किरा रंगला बार जे सुचे कहीं कांचो कहीं मणि कहीं घुड़ा मुत पइला काहे पानी कोइडा पानी कांचो कभे मणि संगे समान हबा घुड़ा मुत देखनु तमे पइला पानी संगे समान है काई कांचो काई मणि काई घुड़ा मुत पइडो पानी हां हां नड़िया गुटे आंजू बाजार के बोले मामू हां 50 टन बा कच्चा नड़िया हां घरे आनबो काटी देबो गिलास ते उंदी देबो गोटे गिलास से पानी हबा हां तोते टवा 5000 देसी जा मते घुड़ा मुत टिकान देबो का करबो नाके सुंगामी तोते सरदी जानवा घुड़ा मुत के पर करू से देखो आगई दुती का बइले आहे मोहन आगो केउ दुती को डाकिलो आपण काट जाओ आगई दुती को कर तुमे केउ मानियो आगई बेतरारी बोली के मते जानिलो मते डाक देलो आर सबारे कहबो न बाप धन लेके बिबी सरहिन दूती के तुम क्या मन करस काती लागी डाकिछ ई कथा बार्ता जदी कहबो बोले हमर कृष्ण बोलमा घर के नामा गरम गरम चा बने कर दमा आगो बलवंत टारे बलवंत सिने प्रकाश ही युद्ध कर्म आगो बलहीन ठारे बल देखाइबा नुहई क्षत्रिय का धर्म जोधा को जोधा जने पड़ीता जोधा पणो जाए छाड़ी गुटे बुढ़ा लोकर संगे जवान पिला के मार लगाबो और धांगरी टुकिल संगे बुढ़ी उठ के मार लगाबो जेटा जुधर नियम हैला अरे रे तुम तो सहज नारी डी महाजी गुड़े हम तुम न लागी जिमु जवान के जवान से मार लगाबो बोले तार गुटे आगो ई उलू का पेचार गतम धगर छ काहू जानिबो गुण आगो ई रात्र थाए का स्नान करई करई पिष्टा भजन उलुका पेचार गतम धगर से काहू जानिबो गुण रात्र थाए का स्नान करई करई पिष्टा भजन बेस बेस दिन बेलिया हे कुआ खाली पोल भितरे थिबा पोल पोल के कुआ रहसी कि पेचा नहीं को पेचा बेचा बांधू चेरे हां दिन बेलिया हार के नहीं बाहरे रातिर 2-3 बाजला बेले ठीक मुंगा खेनी के जबार केनता करबा जानसु इके जानबा आदि गाती एकसिया हला की घर छुआ खानी हला के जानबा हे बांधू सोर नहीं पे आडुआ की जानिबा तू न रसुआ तो चट्टू बाडू अछि भात अपर घर रे पिलेई जाउचे मुसा मारू अछे लात हे देखो मुसा मारू अछे लात सुनो हे संथा गाना सुनो हे साधु जन मुसा के बेमारी अछि पुणो मुसा के बेमारी अछि पुणो सुनो हे संथा गाना दुआ 365 दिन माँ माने रांधले हेले दुआती नून केते लागी जे जानी पाबा जानबा छोटू तिसना ना बारसन भात खपर घरे पूरे बिलेई गले पूरे ई मूसा पर मारवाला हे मूसा के खप कर चकाबा बिलेई और दुई फाल कर चिरी देबार
গপ গপ ঝাড়ি দেবা কেতে হেলে বি আগে মুড়ি কে ছিড়ে করে রখছি তারপরে যে করে খাসি যে এই বি এন্তা ডর আছে তা এন্তা যদি চাণিকে কহলে তো ধর 7 রাত 7 দিন হলে বি নাই সরে তো কেন দুতিকে ডাকিছ বলিছ হয়ে হয়ে আর দুটিকে কেন মান্য করছেন কৃষ্ণ কা মান্য করছন কা বার থিলা কা নক্ষত্র থিলা কা বলি কই কহসন আগো শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুনরে সহি আগো ললিতা দুতিକୁ ডাকিছি মুহে আচ্ছা আপন কান অসুবিধা হলা স্যার আগো শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুনরে সহি ললিতা দুতিକୁ ডাকিছি মুহি আজ সোমবার দিন লো দুতি কার্তিক শুক্ল প্রতিপদ তিথি আচ্ছা আগো স্বাতি নক্ষত্র টিপুণ তুতিକୁ মু সখী মান্য করুଅছি আচ্ছা আচ্ছা আমি যেন দুতিকে ডাকিছু তাঙ্ক না হেলা ললিতা সে দিন থিলা সোমবার দিন স্বাতি নক্ষত্র লাগিଥିଲା দুতিকে সখী বলে মান্য করছো বলে কা বলছো জানিছ গো কাকি বলছো আর মুই যে পড়মা বলছে আগ দুতিକୁ মু সখী মান্য করুଅছি ততে বান্ধবী কহুছি দুতিকে লো তোঠারে বিশ্বাস ଅଛି আগো ললিতা সঙ্গরে ভাব রহি চিত্রে তো আজুগে মু বর দেইছি মস্ত সখিনে ময়ে বেশুণ রাধিকা দুতিকা ললিতা পুণ গো বিশাখা কমলা পাঞ্চ লবঙ্গ যে চিত্রা বৃন্দা সহিতরে ইটা কৃষ্ণঙ্গর অষ্ট সখী আগো লবঙ্গ যে চিত্রা বৃন্দা সহিতরে এ অষ্ট সখী প্রমাণ এ অষ্ট সখী প্রমাণ তুতি সহি কহে বিবিসর হীন কহে বিবিসর হীন চান্দ মুহি সখা ইটা কৃষ্ণঙ্কর স্নানে 8টা সখী সেমানে তো কইলে গোপপুরে 8টা দুতি আছে পুনি হসিনা কহন্তি সে চক্রধরা কৃষ্ণ দুতিକୁ গসর ধামর হয় আগর যে দুতি সঙ্গে মুখ করিছি প্রীতি বেনি গটি শিশু জন্মি অছন্তি গো আসি অছ কেউ দুতি তোর অষ্ট দুতি নাম বুঝাইলে ধন তোমর গোড়া তুমি টঙ্গিয়া চোট মারি হেব যে কে কা করবা 8টা দুতি তো গোপপুরে অছন বইল সে 8টা দুতি মানকর না কহব সে মানে কাଣା সেবা করুଥିଲେ কুরকুরি সে বিকুଥିଲେ মুখ ফুলি সে বিকুଥିଲେ কাଣା করুଥିଲେ যে কহব এমানে পান দোকানে বসুଥିଲେ আগতর অষ্ট দুতি নাম গো বুঝাইলে ধন আচ্ছা আচ্ছা তেবে হেব প্রতি যুক্তি অষ্ট দুতি আসি অছ কেউ দুতি সজনী ওই কি কলা কানু বাপ ধন গো ধন গো তোমার অষ্টদূতির না কহ কৃষ্ণর ওরসরে তো জন্ম করেছিল 2টা ছুয়া সে ছুয়া মানকর না কহব কেড়ে কেড়ে হেলে না কেন স্কুল কে যাউছন শিশু মন্দির যোছন ও শিশু মন্দির যাসন আচ্ছা তাহলে তোমার অষ্টদূতির না টিকে বুঝা হ ধন আকই দুতি কবইলা মোহন কহু অছি অষ্টাদূতির নাম আগই অরূপা দুতি যে স্বরূপা দুতি গো জ্ঞান রূপা দুতি জ্ঞান দিয়ন্তি আগই প্রেম রূপা দুতি প্রেম করন্তি চম্পকলতা দুতি চন্দন ছেড়া দিয়ন্তি ইমাই পুষ্পলতা দুতি গো পুষ্প বিছান্তি আগই কৃষ্ণ রূপা দুতি কৃষ্ণ সাঙ্গে থান্তি গো ই সেবা করন্তি রাত্র দিন আর তুমি মো জীবন কলা কানু শান্তি মোর নাম
থিনু হ্যাঁ। আটটা দুতি ভিতরে মুই হেলি স্বয়ং দুতি রাধা কৃষ্ণ সেবা করছি বাবু। ইটা শুনা কহিদেল ধন গো আউ গোটে কথা তমকু পচরামি হ্যাঁ ভাগমো নকে বোর লাগলা ন দুতি গো তাহলে জ ধন মোর মাই কেন দেব জ হ্যাঁ যায় মা বোর লাগলা ন পরে ধরম রে কর রে মা যে গুটে কথা হ্যাঁ হ্যাঁ জিবাট্টা জিমি হ্যাঁ কিছু কিছু দেবু ছিস কানা দেমি ই কথা যদি কহি দিতু কেতেবেলু যে ক্রোধা দূর ফিরিয়া তু ন টিকে নন ফন্দিয়াটা পরে কে মতে তো তোর বিশ্বাস আছে তুই তা কহি দেবু খুলা খুলা কই দামি খোলা খোলা মাইকে আনি দিও বলে নাই বলুছ तुमको आज छड़ाती सिस्टम नहीं गुंचितरा गाँ रे हां सत कथा कि नहीं गुंचितरा गाँती छड़ाती सिस्टम नहीं छेनाती नहीं आदि दूती का छेनाती नहीं तू ता कही दे बुखुला खुला तू ता कही दे बुखुला खुला गगपो नवा छई लागा तुती मोर कोसी ओएला इड़की ओएला पिचड़ी ओएला बाबू हो सखा ये का बोलवा हाजिन का का बोलबा धरी करे आन घेचियान धरी करे आन घेचियान धरी करे आन घेचियान धरी करे आन घेचियान बोल जे तमर हटा कहबा की ता कहबा बोलते ये हैं शांता कहवा शांता कहबा बोलो हाँ। तोर आद्य जन्म केउठारु हेलु जन्म गो केउठारु हेलु जन्म ला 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 कह तोर आद्य जन्म केउठारु हेलु जन्म गो केउठारु हेलु जन्म तोर केतेटा छुआ भला का बोलो पिला छवि पचरो छु हाँ तमर माँ बापा ना कहबो तमर विवाह ही जब स्वामी ना कहबो नहीं के सखा स्वामी वाला बुझी भी नहीं पारो तोर घता ना कहबो हाँ আর যদি ঘটা করি পিলা ছুয়া বি পাইথিব সে পিলা ছুয়া মানকর না কানা গো ধন তোরা কেতেটা ছুয়া ভালা তোরা কেতেটা ছুয়া ভালা গো গোপাল নব ছইলা গা দুতি মন কষি ওয়েলা ছোট ওয়েলা শুরু ওয়েলা পিটড়ি ওয়েলা आंटी के धरी कर किंद्रई दउछे आंटी के धरी कर किधरे हिले है जी रात तो जन ठेला ठेलू थी जे भाषाई दबा हां तमर आद्य जन्म कह द्वापर जुगे काना रूप रे जन्म हेलो आउ तमर माँ बापा किए थिले अच्छा तमे तो सत्य आउ त्रेतया रे बंध्या थिल गो ना रजवती भी नहीं है हां द्वापर जुगे केनता करी पिला छुआ पाइलो जे कथा कह कहार ओरसुर पाइलो तमर गान ना काना मते देखो डरावा के प्लान करछे हां होएगो जे गुटे कथा रे बुआ माने हां तमे जदी तमर मनुष्य ना धरुछ सब कथा कहे होए गो पिला लोकर के मनुष्य थिसी तमे जदी तमर मनुष्य ना धरबो बेले कस हमर मुन आमे कहे माऊ मुनुस हमर महाजी ना कहू वाला धरू 10टा 15टा ना कहि देबी केवल स्वामी थिसी मनुष्य नहीं थी स्वामी थी नहीं नहीं तमर आड़े तमर मनुष्य ना धर हमर आड़े जदी हमर स्वामी ना कि जे धरला बेले केनता करसन केनता करसन बनते ना कि नते ना पार के नि जासन हाँ हाँ আর চেয়ার ধরিয়া করি মুড়র বাল কে টং টঙা করে ফুরে দেছ तुम तुम्हें ना करी
बारी पालिश थिबार अछि हेला पालिश ता कुकरा अंडा चोसन के मुरे जे ना गो एरा कुकुराटा की माइटा एरट्टा हां ठीक कहू हां एरट्टा चोसन हां हां आ तापरे काना करछन हल्दी मिर्चा जीरा मसला करछन आ ऑमलेट बने करे खासन ठीक कहू जी बुदा আর তাকর আরে প্রভু সোনা ধরছ नहीं नहीं এটা কহবার পড়বা গো ধন তুমি जनता কলে भी কহ हां हां नहीं जाने बोली छगे আগই দুতিকা বইলে আয় মোহন আগ কহু অছি মোর আদ্য জনম हां हां আগই স্বর্ণ সীতা অটে মোহর নাম গো অস্যজগরু জনম আগই দশরথ সুত গো অটে মোর গিরস্ত দশরথ সুত কিয়ে দশরথ সুত কিয়ে দশরথর সুত হলে রামচন্দ্র বীর ও রামচন্দ্র তোমার পতি দশরথ আগই দশরথ সুত গো অটে মোর গিরস্ত আরে মোর আদ্য জনম গো মোহন এ মোর আদ্য জনম আগই দুতিকা বইলে হেরঙা ধর ব্রজপুরতে মোহর ঘর स्टॉप स्टॉप पूरा ट्रेन गाड़ी भागला बोलिया किछि नहीं से देखो सखा ब्रजनगर बोले नहीं हुई हां हां ब्रजनगर केन न थिला তোমার ঘর ভিতরে থিলা वा ब्रजनगर ब्रजनगर रहू जे ওহে ब्रजनगर केन ने थिला ब्रजनगर बोली देले नहीं हुई ट्रेन भागला बोलिया भागी जो छ केनता ওই গো বাবু গোপপুর জায়গা হেলা গুটো গোপপুর বলে বিরাট গোপপুর ओ बड़ गोपपुर नवलक्षगर थिले बोलो ছিলে তারপরে সাই পড়িসা ঘর हां हां গুটে সে গাঁর তার তোরার ঘর সেটাকে কা বলছন আগ দুতিকা বইলে হেরঙা ধর ব্রজপুরতে মোহর ঘর আগই সুরেশন পিতা গন্ধর্বী মো মাতা ब्रजनगर केन न छे जनी कहलो जी ব্রজনগর বলি জায়গা গোপপুর সাই পড়িসা গাঁ গুটে ओ गोपपुर के लागी करी गुटे पड़ा थिला जेंता की गुटे गहटिया पड़ा ভয়ে পড়া ভয়ে কোটা পড়া, পড়া মাঝি পড়া যে নেব মাঝি পড়া দিছ। হেনতা গুটে সাইড পড়া हां हां আগই দুতিকা বইলে হেরঙা ধর ব্রজপুরতে মোহর ঘর আগই সুরেশন পিতা গন্ধর্বী মো মাতা আরি মো নাম অতে দুতিকা চিরিপতি নীলসেন মোর পতি হেতি লাগি মুই নেই ধরা বলছে হেতি লাগি মুই স্বামী নাকে নে ধরি বলতি নে ধরা বলতিনি धरी देला जे आजी धरी देला अलगा दुने नहीं धरो हां ए मा खरसी पांडी गले पी देबू হেনতা हां মামু গো हां আর নীলসেন মোর পতি গো মোহন নীলসেন মোর পতি আগই দক্ষিণ মরিতি করিছিলে প্রীতি একাছে বৃন্দাবন রে আগই দুইটি সন্তান হইছি জন্ম दुईटा न ताकर माने काना আর উদ্ধব যে কল কারণ দরবলা মতে হেলা দুইটা পিলা বাবু গো हां हां আগই যদি তোর মনে পড়তে নাহি গুপ্ত ভাগবত দেখিব যাই हां हां আগ 11 অধ্যায় 72 পৃষ্ঠা बास्तरी पुष्टा এ পদ খুঁজিলে পাইব সেঠারে हां हां দইতারি হেলে জয় দেব কতিয়ারি सजनी गो হেলা কে বলছে हेबाटा हेला इहा त हमर दुती भइला लागू छे जे धना गो जीवन के मन में ज्ञान देबे के बोलसे তোর দুঃখ কে বুঝলে তো বাবু মুই বুঝু চার কে বুঝবা আমোটা के बुझवा মুই বুঝু চার দুই লোক কে কা বুঝুছে दुती गो जाओलो सजनी से राधा कुंज को कहिब राधा
ଦେଇ ବୋଲି ଜାଣି ମୁଁ ନଥିଲି ଗୁପତେ ତିରତି କଲି ଦଗା ଦେଇ ବୋଲି ଜାଣି ମୁଁ ନଥିଲି ଗୁପତେ ତିରତି କଲି ସେ ଗୋପରାଇ ଯେ ନଗରା ବାଚିଲା ଅପମାନ ମୁସାହିଲି ଗ ସଜনী ଅପମାନ ମୁଁ ପାଇଲି सजनी मोर माई के अति शीघ्र मो साहंग भेटाओ अलिया के ची राजे कोठे को नरदमी नहीं नहीं जनता को ले बियान दबा मोर धन मो सोना मो टुनु नु मामगो समान दे लम छना नहीं गो मोटा टिके छोट छे मुई टिके लमा छ बोल हां पूजे पारमी कि मोर हाथ गोट टिके ओसार पिसार छे हे समान जे सुन तो उसार पिसार ठीक जंग हेला भी जनता करी बोले पहुंचामी न हते हां हां चल जी मार आधार घर के जी मा बोल छे मुई भेज दी होए अंधार राती मते संग दे बुआर के होचे मोर साहा भरोसा ये मुई गला का करमी मते संग दे कुकुर गुटे मा करले किछे काम नहीं खाली घरे बोले तू आगे आगे चल मां मुई आगे चलमी हां कथा सुनो घाटी बाटी रास्ता रे मां बुढ़ा बुढ़ी लोग तू इस बात चल जल्दी खेती खुटा जीवा वाला तोलाड़ू में ठेला में ना हो हां हंता है हे चल जी मा चल अगोई तू दुतिका चट पर चलिले ई चंद्र चेना पुरे प्रवेश हेले